सिलवार काणेर वात, नास वेजारी जेने व्यांडी वात, पण रक्षणा पारेजी आपणेने देवेर ताकत। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी सामळेन जारी जको हारिवो अगडीर कोरिंथीर उत्तरम 1मो हस्सो 12मो हारीती 23मो हारी ताणो। 12मो हारीनो वांचरो छूं, आचो सामळो। तमामा एक म पौलु वाळो, उज्जको म केफा वाळो, उज्जको म क्रीस्तु वाळो छूं कन केलरो छ कन मार अरथ। भाईबंदो, देवेर संगमेमा छ जको आदमी लोग नायकीर लारे चालेर लारज एक पौलु वाळो कन, केफा वाळो कन, क्रीस्तु वाळो कन कजोको फरक अताई। हनु नाळी नाळी करलेताणी संगमेमा छ जेर वासु पौलु भक्तिदार ये वातुन केरो छे। हनु देवेर संगमेमा छ जको पवित्र उंदेर खातर छ जेने टाळलेताणी, नियम करलेताणी, उंदेर लारा चालते नाळी नाळी वेगे। पौलु भक्तिदार मोटो पंडित, भारी हिमते वाळो, लपण देखेवाळेर आंकीमा शरीरमेर वडिती अतरा भरान दिकायनी। कतो जीवडार वडिती जरा पातलो रिये कांयको पौलु। केफा कन कजोको पेतरु अगडिया कमती जोरेवाळो रतोई, ओर पछे मोटो सेवा किदो। हिमतेती रेताणी देवेर खबरेने प्रचार किदो। आचो दलेवाळो, लपण पेतरु जन्नार जन्नाज कुणसेती काम वेजावणो कन देखेवाळो, केलेवाळो। संगमेर वच्चे मोटो बोधा करेवाळोज अपोलो। ई अपोलो अपोस्तलुड कोनी, जनेवुने अतरा घणो वळकाणी वो कोनी, वळकाणी वो कोनी तोई मोटो सेवा किदो जको आदमी। ये तीनी विश्वासमेर जीवनेमा आराट पडेवाळज, आत्मार वडिती एक वेन येसु क्रिस्तुने उंच किदे जकोज। लपण देवेर संगमेमा कांयवासानो नाळी नाळी वेरो आयो कतो वो संगमेमा छ जको पवित्रज कारण। ये पवित्र विश्वासुले माज थोड़ासेक पौलु आत्मार वडी छ जको कन, हम ओरवाळ छां कन, ओर साम छां कन के। ये हनु के जना उजी थोड़ासेकुने पेतरु कतो खातर, जेर वासु हम पेतरु वाळ कन के, उजी थोड़ासेक हनु के, देवेर वातेउने आचो अरथ वजू केन, वारसेकुने रको जको अपोलो हमारो नायक कन केताणी नाळी नाळी वेगे। लपण ये कोरिंथी संगमेमा छ जको पवित्र विश्वासुल भूलगे जको खबर कांय कतो पौलु, पेतरु, अपोलो सेवा कररे जको, धोकरे जको, रखवाळो छ जको येसु क्रिस्तुनज कन कजोको मतलब वो मालम करलिदे कोनी। जेर वासु पौलु ये उत्तरमेन लखतो, उंदेमा छ जको ये परकेने छेटी करतो, संगमेन केंद्रम येसु क्रिस्तुज कन केरो छे, वळकाणी कररो छे। येसु प्रभु ढैं पूरो खातरीती आन येसुर अधिकारीमेने मानलतो इस्से भावटी डगर जावछे। हनु तीन वडी छ जकोज कोनी, उज्जक वडी छ जको कांय केरे छ कतो हम क्रिस्तु वाळ कन केरे छे। सेती हम आत्मार वडिती देवेमा छ जको कन केरे छे। सेती नाळी वेन रेन येसु प्रभुने उंदेर बरोबर करलिदे। भाईबंदो, आजकाल संग कतराईको भावटीमा जायने एर सरीक भावटीज छेनी जको आदमी आदमीमा आरो जको रीस, रोस, लड़ाईज कारण वेताणी छे। एसे भावटी बारेती आयरो कोनी, संगमे मांयतीज आरो छे। देवेर संगमेमा छ जको नायक विश्वासेमा काटो रेन सेन आचो चालेर नई रेते देवेर वातेर नई छेनी जको से खराबीने छेटी करतो ऊ संग कतराईको आचो वेन रचे। एर बारेमा कुरिंथी संगमेमा विश्वासीउन पौलु 13मो हारीमा सवाल पूछरो छे। अगडीर कोरिंथीर उत्तरम 1मो हासो 13मो हारीन वांचरो छूं। आचो सामळो, क्रिस्तु हांसो वेन छ कांय? पौलु तमार वासे सिलवा पर मरगो कांय? पौलुर नामे प्रे तम बाप्तिस्म लिदे कांय कन पूछरो छे। पौलु केरो जको जवाब भारी आचो छे। येसु क्रिस्तुमा विश्वासुल से एक वेन रेणो। येसुर सिलवार मौत विश्वासीउने एक कररो छे। कतराईको नाळी नाळी वेन छ जको आदमी लोग से सदा येसु क्रिस्तुमाज एक वचे। येसु क्रिस्तुमा छ जको नाळी नाळी वेजारो कन कजोको देवेर खातर कोनी, देवेर वातेर नई छ जको कोनी। रक्षणा पाय जको हर एक विश्वासीदार बाप, बेटा, पवित्र आत्मार नामेमा बाप्तिस्म पायरो कन कजोको सेर वच्चे रुजु करेरोज वेताणी छे। पापेर वडिती, ये जगेर वडिती मरन, येसु क्रिस्तुर वासु नवो वेन बंचरोज। पाणीर बाप्तिस्मेर मोट सोच। पौलु भक्तिदार एर बारेमा को जको बाप्तिस्म पवित्र आत्मार बाप्तिस्म ऊ। पौलुर नामेमा कोरिन्थी संगमेर विश्वासुल बाप्तिस्म लिदे कोनी। विश्वासीदार बाप्तिस्म लेर लारज येसु क्रिस्तुर शरीरमा एक भाग वेरो छे। रक्षणा पायो जको विश्वासी आत्मार बाप्तिस्म लेर बारेमा अत पौलु वाते करो छे। विश्वास रकाडन छ जको आदमी पवित्र आत्मार उडिती मुद्रा मरारो छे। येनज आत्मार बाप्तिस्म कन कछे। पवित्र आत्मा आपण पाप मानला जु करेर लारे दल्लेमा व जको बदलावणीर कारण पौलु वाते करो छे। जेर वासुज आपण विश्वासीमा संगमीमा केंद्रम वेन रेणो जको येसु क्रिस्तुनज, पण मनक्यान कोनी। येसु क्रिस्तुर कारणे छ जको सोचेती आपण भरावणो। येसु क्रिस्तुर उडितीज आपण से भळन एक वेन एकज मनेती रेणो। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 14-15 हारी। मार नामे पर तम बाप्तिस्म लिलदे कन कुणी न केल जु क्रिस्पुने, गायुन तपन उजी केनी म बाप्तिस्म दिनो कोनी। जेर वास म देवेन विनती कररो छु। भाईबंदो, ये हारीवोमा पौलु केरो जको वातेने आचो सामळे के पाणीर बाप्तिस्मेर कारणे पौलु वाते कररो छे। बाप्तिस्म देणो कन पौलु केलदो कोनी। आदमीर कारणे संगमेमा घणो केर छेनी। संगमेमा देवेर कारणज घणो केणो। जेर वासु पौलुर सोच कांई केतो सेमा से वडिती प्रभुज घणो वेन रेणो। क्रिस्तुर शरीरमेने कुणी सदा हांसो कर सकेनी, नाळनाळी कर सकेनी। येसु क्रिस्तुमा पवित्र विश्वासुल भळन बंचणो, लपण छेटी वेजान नाळी नाळी वेने कन्नाय सदा खातर करे छेनी। आदमी कतरा मोटो रतोई, ऊ क्रिस्तु येसुरो दास कन मालम करलेताणी येसु क्रिस्तुनज से वडिती सेमा आंग रकाडणो, आंग रकाडताणी आपण लार चालणो, पाप माफ वेने उज्जोगो दल लेने विश्वास रेणो, पण बाप्तिस्मेर वडिती पाप माफ वेनी। पौलु भक्तिदार ये खबरेन मालम करतो विश्वासुल से भळमत्रेती बंचणो कन क्रिस्तुर शरीरमा छ जको एक भाग कन आपण जीवनेर वडिती रुजु करनो। कुरिन्थी संगमेमा पौलु कियो जको सेवार कारणे ई हारी आचो मालम कररो छे। कुरिन्थी संगमेर देवळेमा अधिकारी वेन छ जको क्रिस्पु उजी थोड़ासेकेन तपन उजी केनी सदा पौलु बाप्तिस्म दिनो कोनी। एर बारेमा पौलु प्रभुन स्तुति कररो छे। कुरिन्थी संगमेमा छ जको से वक्तुमा पौलु देवेर खातिरने कियो जको सेवार वडिती प्रभुन स्तुति कररो छे। देवेर आच खबर प्रचार करेर बारेमा पौलु रेन बाप्तिस्म देर सेवाने दुसरेउने हवाल किदो। संगमेमा छ जको पवित्र आदमी कुणस कुणस कृपार वरमेती छ जको आचो मालम करलेन देव दिनो जको ताकतेर वडिती संग घणो वेर वासु जेर काम जेने हवाल करन करनो कन को। पौलुन छ जको काम सिलवार कारण छ जको आच खबरेने प्रचार कररोज। कांई वास कतो आपण भरोसाने कुसिने अगडियारो पचेरो येसु क्रिस्तुज। क्रिस्तुर मातेर वडितीज आपण बंचरे छा। पौलु कु येसु देवेर आच खबरेने प्रचार किदो को हनुज आपण देवेर आच खबरेने प्रचार करनो। प्रचार करा जुज सेवा करेवाळ से सदा बंचणो, उंदेर जीवणो रेणो। थोड़सेक रच कांई, येसुर आच खबर कु प्रचार करच को हनु उंदेर जीवणो रेनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 16मो हारी। स्तेपनेर घरुवाळुन सदा म बाप्तिस्म दिनो, इंदुन तपन उजी केनीती बाप्तिस्म दिनो कांई को मन मालम छेनी। भाईबंदो, पौलु ओर हातेती थोड़सेक आदमीउने बाप्तिस्म दिनो, लपण ओर सेती मोटो सेवा नतो काम येसु देवेर आच खबर प्रचार कररोज। जेर वासु पौलु दुसरेवन छ जको कामयूर कारणे अतरा घणो ख्याल किदो कोनी। संगमेमा छ जको पवित्र से क्रिस्तुमा एक भाग वेन छ कन संगमेर आचेर वासुज घणो वेर वासुज बोजा पडनो। एक कर जको काम दुसरेवन कांई आडम रेर छेनी। प्रभुर वडिती प्रभु मेचल जु पवित्र सेवा करनो, काम करनो। त्रास पण मारो काम मोटो कन, तारो काम नानक्या कन, केनी कनाई आडम रेर छेनी, आडम करेर छेनी। कांई वास कतो देवेर काम से सदा मोटो वेन छे। एमा जादा कमती कन, मोटो नानक्या कन कांई सदा छेनी। प्रभु देखरो छ कन कुणसो काम करां तोई नमकमेती, विश्वासमेती, संग घणो व जु, संग आंग बड़न जाव जु, देवेर नामे प्रे, देवेर नामेर महिमार वासु आपण करनो। देवेर कामेमा हर एक काम पवित्र वेन छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मोहसो 17 मोहारी, बाप्तिसम देने क्रीस्तु मन मेलो कोनी, पण क्रीस्तुर सिलवा ठालो न वजू, ज्ञानन उपयोग न करजू, आच कबर प्रचार करने वो मन मेलो। भाईबंदो, ये वातुर उडिती पौलुर सोच, ध्यान सारी कांई वेन छको, कुकन छको, आपण आचो मालम करलेवासु। ये वातुर उडिती आपणेन मालम वेरुचे। थोड़सेक आदमी नान नान वातुर उडितीज नाळी वेजारो करू करचे। आजकाल संगमेमा सदा कतराईको फरक भावटी आवरोचे। कोरिन्थी संगमेमा छजोको नाळी नाळी सोचेर उडिती संगमेमा कतराईको आदमी नाळी वेजायने वाट निकळी। पौलु, पेतरु, अपोलो, कोरिन्थी संगमेमा छजोको पवित्र से एक वेन बंचणो कन देवेर वातेन बोधा किदे। जना नाळी नाळी वेन छजोको आच कबरेन सामळन से एक वे, लपण एक वे जोको नाळी नाळी वेजावणो कन कजोको सोच उंदेमा छेनी। संगमेमा छजोको विश्वासुल आत्मार उडिती उज्जी नानक्या बाळा वेन रजेर वासे वो आदमीउन दिटे, आदमीउनज मोटो किदे, जेर वासु अब वो से उंदेर वच छजोको तेडीन छोड़ देणो कन, क्रीस्तुर साम फरन एक वेणो कन पौलु भक्तिदार बोधा किदो। नानक्या बेटी बेटा कुं वचालचको, उंदेर हेवा कुं रचको, आपणेन सेन मालम। हनुज नवाडिया येसु देवेने विश्वास करलेन छजोको विश्वासुल बाळा सरीक वेताणी छे। उंदेने देवेर वातेर साम फेरनो, देवेर वातेमा चलावणो। भाईबंदो, येसु देवेर आच खबरेने पौलु भक्तिदार प्रचार किजोको चाल भारी आच वेताणी छे। आदमीर ज्ञानेती दूसर खबरेउने भेळलेताणी आच खबरेने प्रचार किदो कोनी जूं सिलवार कांड छजोको खबरेनज पौलु प्रचार किदो। सेन आचो कळजूं बोधा करेवाळो पौलु यरूशलेमेमा सिलवा घलान छजोको येसु क्रिस्तु जगेरो रखवाळो कन, देवेरो बेटा कन, अधिकारमेती आचो वदोड वदोड ताणी मालम किदो। देवेर अंगणीमा पापेन मानलेन, छोड़ देन, उज्जोको दल लेन, येसु क्रिस्तुन देवेर नई मानलेर लारे, देव पापीउने फोकटज रक्षणा दच कन, देवेर वातेउन बोधा किदो। अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मोहसो 18 मोहारी, सिलवार कांडेर वात, नास वेजारी जेने व्यांडी वात, पण रक्षणा पारेजे आपणेने देवेर ताकत। भाईबंदो, येसु क्रिस्तुरो सिलवा आदमीन रखरो छे। नास वेजारे जेने सिलवा ई व्यांडी वात, पण कुण वतो येसु मारवासु सिलवार उंपर मरगो कन मानलचको उंदेर पापेन प्रभु माफ करन रखचे। रक्षणा पारेजे सेने वो देवेर ताकत वेताणी छे। पौलु येसु देवेर आच खबर प्रचार करेमा ओर ज्ञानेने, ओर वातेर अकलेने वो वाड़कम करिदो कोनी जूं येसुर खबर कांई वेन छको छजूंज सिलवार कांडा प्रचार किदो। हनु प्रचार करेमा येसु देवेने विश्वास करलिदे जेमा भळन रेरो कन कजोको आयो। आदमीर सरापेती भरान छजोको वो सिलवार म्वातेन खेवताणी हाटो उठजोको येसु क्रिस्तुन दल्लेमा लेलेवाळज रक्षणा पारेजोको। मतमेर भक्तिती धर्मशास्त्रमे छजोको यूदुल, मूर्तिर पूजा करेजोको परल जन कुण वतोय येसु देव कन न विश्वास करलतो वो नासेमा छजोकोज नासेन हकदार वचे। सिलवार ताकतेने मालम करलेन जोको इंदुने सिलवार खबर व्यांडी वात वेताणी छे। सिलवार कांडेर खबर कतो इंदुन खातर रेनी। आजेर दाड़ूमा इंदु सरीक आदमी कतराईको छे। कुण वतो सिलवार आच खबरेने मानलेताणी रक्षणा पावचको, वोज नवो जलमेर खेवणीती पवित्र वेताणी देवेर वासु बंचु करचे। स्वर्गलोकेन जायरो नसीब इंदुन छे। इंदुर जीवनो सारी बदलावणी वेताणी देवेर जनेर नई विश्वासमेर यात्रामा कुशीती बंचचे। देवेर कृपा इंदुर साथ सोपत रचे। भाईबंदो, येसु देवेन विश्वास करलेन तम चालरू छो के? हनु चालरू वतो तम सेवेन कतराईको नसीबदार वेन छो। अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मोहसो 18 मोहारीन पक्को हरदे रकाड़लो। रक्षणा पारेजोक आपणेने वो देवेर ताकत वेताणी छे। 19 मोहारीन वाचरू छूं। एर काणे ज्ञानेर ज्ञानेने नास करू छूं, अक्कलदारुर अक्कलेने ठाल करनाकू छूं कन लक मेले छे। यशायार ग्रंथ 29 मोहसो 4 मोहारीमा छजोको वातेउने पौलु लेताणी ये वाते अत लकरो छे। आदमीर ज्ञानेर उंपरे सिलवार जीत छजूं ये हारीर वडीती आपण मालम करलेवासु। ये जगेमा छजोको ज्ञान सारी देवेर वातेर वडीती, सिलवार कामेर वडीती गबरान कांई छेनी जूं हटगो, ठाल वेगो। देव आदमीउने फोगट रकेर वासु रकेर चाल सासी कतराईको घणो वेताणी छे। कुणसी आदमीर ज्ञानने सोचेन उ लाभेनी। देव ओर कामे उने ओर खातिर नई करच। वन मालम छ जको खबरी उर कारणे, ज्ञानेर कारणे, बड़ाई करेवाळेने देवेर वाते वन चड़ेनी, वन अरत वेनी। सिलवार खबर, नास वेजारे जेने व्यांडी वात रतोई, ओर वड़तीज प्रभु मोट जीतेने पायो। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 20मो हारी। हनु वतो ज्ञानी कांई वेगो, शास्त्री कांई वेगो, ए जगेर सवालदार कांई वेगो? ए जगेर ज्ञानेन देव व्यांडो करमेलो छे। भाईबंदो, सासो असली देवेर डरेमा भक्तिती रेरोज ज्ञान वेन छ कन बाइबिल ग्रंथ कतराईको आचो कळान केरी छे। ए जगेमा छ जको ज्ञानीदार, पंडित, अकलेवाळ, सासो देवेने वळकन छेनी जेर वासुज देवेर ज्ञान उंदेन छेनी, देवेर ज्ञान असल छेनी। आदमी वो केलेर जको ज्ञानेर वड़ीती पापेर मेटने पा सकेनी। आदमीरो पाप माफ वेने सिलवाज वाट कन देव मालम करेलारे ए जगेर ज्ञान कतरा अक्कल छेनी जु छ को देव रुजु कीदो। स्वर्गलोकेन जायेर वाट क्रिस्तुर सिलवार मौत कन ज्ञानी उने कन्नाई सदा ई सोच उठो कोनी। ईज देवेर वाट। पापी छ जको आदमी लोकुने स्वर्गलोकेन लेजायेर वाट येसुर सिलवार वाटज। येसु मरजान हाटो उठो, मौतेन जीतो। हनु मौतेन जीतन उठो जको देवेने विश्वास कर जको सेन देव माफ करन रखरो छे। भाईबंदो, ए वाती उने आचो सांभळो, ई काम ए जगेर ज्ञानी उने व्यांडी वातेर नई छे। देवेर सोच कतरा उंच छ को ग्रहण करलेरो आपण ज्ञानेन पूर्वेनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 21मो हारी। माणस उंदेर ज्ञानेती देवेन कळालेरो न वंगाव जु देव ओर ज्ञानेती कीदो। ओर बदल हम प्रचार करेर जको घण अकलेर खबरेर कारणे विश्वास करुवाळुने रक्षण देने देव घट करलिदो। भाईबंदो, कुणसी आदमी सदा ए जगेमा छ जको ज्ञानेर वड़ीती मालम करलेरो वंगायनी जु देवेती घणमा वेजावच। देव ओर खातरेर वड़ीती किजोको पाप माफ करेर सिलवार वाटेने ए जगेर ज्ञानेर वड़ीती मालम करलेरो केरी सदा वंगायनी। कुण वतो ओन विश्वास करले ताणी कतो येसुन विश्वास करलेन पापेन छोड़ दे छ को उंदेन ऊ ओर कृपार वड़ीतीज रखच। हनु रखेने ओन खातर वेताणी छे। पौलु कोरिन्थी शारेमा छ जको क्रिस्तुर कारणे प्रचार किदो जना आच खबरेने आड़ामा आय जको सेने पौलु भक्तिदार दलकारो। अपोस्तलेर काम 18मो हस्सो 6मो हारीमा छ जको ए वाती उने सांभळो। वो मारला बड़न भांडे जना ओर लत्ता झड़कार लेन तमार नासेने तमज जवाबदारी, मार उंपर कांई दोष छेनी कन पौलु भक्तिदार केरो छे। भाईबंदो, पापीउन रखेने देव नियम किजोको काड़ो जको एकज एक वाट, ऊज वाट, सिलवार वाट, येसुने विश्वास करलांतो रक्षणा, मुक्ति कन कजोको छे, नतो सजा छे, अंगारेर कुंड छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 22मो हारी। आच खबर रुजु करजु अफसोस काम कर कन यूदुल पूछरे छे, ग्रीस मलकेवाळ ज्ञानेन ढूंढरे छे। भाईबंदो, सिलवामा मरगो जको येसु प्रभु यूदुलेने ग्रीस मलकेवाळेने आड़ो भटार नई छे। अचम कळाने करतो वन देखताणी खुशी करां कन यूदुलेर खातर रतो। ग्रीस मलकेवाळ ए जगेर ज्ञानेन ढूंढरे छे। येसु प्रभु शरीरमेर वड़ीती बंचन रजना यूदुलेर वच कतराईको अचम कळाने करताणी दिकाळो। येसु मरन हाटो उटेरो कन कजोको सेती मोटो अचम कळा वेताणी छे। पण उंदेर दल्लेमा येसु देवेन जाग छेनी, उंदेर दल्ले मनेमा देवेन जाग दिने कोनी, उंपर भक्तिती रजुन दिकाय तोई, देवेर ताकतेने पाय कोनी जको यूदुल, जेर वासुज यूदुलेन सिलवार खबर आड़ो भटार नई वेगो। हनुज परल जन देवेती विरोध वेन बंचेर लारे उंदेर ज्ञानज उंदेन देव कन करलिदे वो। देवेर जागे प्रे हापण देवेनज रकाडणो लपण, देवेर जागे प्रे हापण कांई रकाडण तोई वो मूर्तेरो पूजा, मूर्तेर बराबर वेताणी छे। आदमीन छ जको सेने पाकतीमा मेलताणी देवेर आंगणेमा विश्वासमेती, भक्तिती, उज्जोको नवो दल्लेती, पापेन मान लेन, परहाटो पापेमा बंचुनी कन कजोको विश्वासमेती, येसु देवेडे आताणी बंचु करनो, जनाज हापण खुशीर जीवनेने पाऊ करांचा, खुशीर जीवनेने बंचु करांचा। देव हापणेने कांई कमती करेनी, जनाज देवेर सिलवार खबर ताकत वेन हापणेमा काम करचे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 23मो हारी। लपण हम सिलवा पर मरगो जको क्रिस्तुनो प्रचार करेचा कन पौलु केरो छे। भाईबंदो, देवेर सेवकीउर काम आच खबरेने प्रचार कररोज। जना पापेन मालन जूं कबूल करायेवाळो पवित्र आत्माज ओर खातिर नई करछ। यूदुल जना परल जेन छ जको रोमार अधिकारी हेट रे कतो ओर नायकी मा रे। जेर वासु रोमार सरकारेर अधिकारीम हेटेती यूदुलेन छुड़ायेवाळो छ जको रखवाळेर वासु वो समनक दिखरेछ। पाप माफीर कारणे वो अतरा घणो कांई देखरे कोनती। जेर वासु सिलवा मा मरगो जको येसुर खबरेने वो माने कोनी। ग्रीस मलकीवाळेने सिलवार खबर यांडी वातेर नई छे। आजेर दाड़ू मा कतराईको काम करां कन देखेवाळ छल, पण देवेर कारण सोच करेवाळ रास कमतीज। आदमीर जीवनेने सेती घणो छ जको येसु देवेर सिलवार खबर। आदमीर जीवने मा खुशीने, समाधानने, भरोसा द जको सिलवार खबरज। येसु मरगो जको हापण वासुज। येसु मरजायेर लारज हापणने जीव कन क जको लाभो। हापण पापेने पाड़न हापण जागे परे येसु मरजायेर लारे हापण ऊपर आयरो सजा डगरगो। येसु मा विश्वास रकाड़ेर लारे पाप माफ वेन देवेती समाधान वेने शाश्वत रक्षणा पावाचा। येसुती एक वेन बंच जेने अब कुणसी सजा छेनी कन देवेर वात केरी छे। येसु देवेर सासो नियम हापण पापेर मौतेर नियमे माईती छुड़ारो छे। येसुने विश्वास करलो जना देव तमेने घणो आशीष द छे। देवेर आशीष तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।